जी सरकश अडोल छाती झुकी न सघंदी झुरी सघे थी सदाकतन जे सजन जे टांडे अव्हां जी अख बि हुरी सघे थी चिबिन जे मुंह में थधी चांडोकी भरे थी विरचूं भली त भरजन अव्हां बि पंहिंजूं टलूं वेड़ायो ॾिसूं अव्हां जा हवेलियूं थाणा अव्हां जा पटका अव्हां जा पतरा ॿिया के आणा ॿिया के माणा असांजी मोकल अथो त करियो सुभाणी जेकी अव्हां खां सहजे इएं न थिए जो सुभाण तुंहिंजो उघाड़ो लाशो गलिन में रहिजे कुतनि जे अॻियां गिझनि जे अॻियां ख्वार ॾाढो ख़राब थींदो इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं त कलीअ मां गुलाब थींदो ओ शहीद जो रत चवे थो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो मनहन छपरन लोरन ऐं घर घर में गोलियूं घर घर में गोलियूं फौज पुलिस चवे धारेल पया गोलियूं मनहन छपरन लोरन ऐं घर घर में गोलियूं घर घर में गोलियूं फौज पुलिस चवे धारेल पया गोलियूं फौज पुलिस चवे धारेल पया गोलियूं